Hello, Madhukar गिरी महाराज येनेरो स्वागत हमारो अंकुश राठोड करिय अशी म्हणून विनंती करू। हा, चालू संपूर्ण गावकरीन हात जोडून विनंती, जब लगेच कीर्तनेन सुरुवात वेवाळ छ। बंजारा रत्न हरिभक्त परायण पंकज पालजी महाराज येनेरे कीर्तनेन सुरुवात वेरी छ, तरी आपण से वेताणी कीर्तनेरो आस्वाद लेवास बाळूभाऊ राठोड येनेर घर आयेर कृपा करेल छ। Hello, sir. Hello. गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया, यह मन का मैल निकल ही गया। हेलो। हेलो। सत्संग तुम्हारा अमृत है, दिल मस्त बने यदि हो मृत है। सत्संग तुम्हारा अमृत है, दिल मस्त बने यदि हो मृत है। नहीं काल भी बाध सके जिसको, नहीं काल भी बाध सके जिसको, यह जन्म मरण दुख दूर भया। गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया। सब मिलके रहो, सब पर हो निगाह, किसी जीव का द्वेष नहीं करना। सब मिलके रहो, सब पर हो निगाह, किसी जीव का द्वेष नहीं करना। भाऊरावजी धनसिंग राठोड साहेब 14वी निमित्त बाबू। आज जो ई कार्यक्रम देन आये छ, वास्तविक पाहता, हो, चालू छ। विषय छे, आवाज थोडी भाऊ, काही विषय छे। सब मिलके रहो, सब पर हो निगाह, किसी जीव का द्वेष नहीं करना। सब जीव जगत है आत्मा मेरा, सब जीव जगत है। पब्लिक मी तर काय ना, तर दुसरं एखादी लाईट व्यवस्था, बोर्ड रे दो, एखादी लाईट व्यवस्था आता करू। गुरुदेव तुम्हारे दर्शन से, गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया, यह मन का मैल निकल ही गया। कोई लाखों किताबें, कोई लाख किताबें पढ़ पढ़ के पंडित भये जन मानस। वाले कार्यकर्त्यावर विनंती करू बाबू बेसाव, कारण तम तेरवी निमित्त पहिल्यांदाच मारवाडो कीर्तन सामोर येयो। तांडेरो गामेरो सत्यानाश किदो विय, रिकामचोट हुबे रेवाळ लोक। सब मिलके रहो, सब पर हो निगाह, किसी जीव का द्वेष नहीं करना। सब जीव जगत है आत्मा मेरा, सब जीव जगत है आत्मा मेरा। आबे तोणी जे बंजारा भाषेमाईन, बोली भाषेमाईन समाज प्रबोधनेर काम किदे आदरणीय महाराज, पुरो महाराष्ट्रभर फरच। ओंदू जरी मन न ओळखते, पण म ओंदून डायरेक्ट ओळखूचू, कारण ऊ मातेमाई बेसनच बाबू। आणि आज ये परिसरेमाई संत चापालाल महाराजेरो मोठो कार्यक्रम यो बाबू। आणि योगायोग काही लोकून वाटरो तो की आवच काही नी, पण 3500 कार्यक्रम वेगे बाबू। पंकज पाल महाराजांनी तारीख दिली न आला नाही, मग तर मराले पुरते। मरणं पसंत करतो मी, पण जबानीले फेल नाही जाऊ देत, म्हणून तो ओखे आव। सब मिलके रहो, सब पर हो निगाह। जे संत चापालाल महाराजेन धोको दिने, वसंतराव नाईकेन धोको दिने, जगद्गुरु रामराव बापून धोको दिने, सडन मरगे। बस तांडे माईर नायक हो, कारभारी हो, इमानदारीती न्याय नसाब किदे, वो कारभारी वेल मांडो आप जाव चंदे, कारभारी मुंडो देखन न्याय नसाब किदे, कुचडी आवडा किडा सडन मरत बाबू, सेवालाल महाराज केन चलो। सब मिल के रहो, सब पर हो निगाह, किसी जीव का द्वेष नहीं करना। सब जीव जगत है आत्मा मेरा, सब जीव जगत है आत्मा मेरा। तुकड्या को दिया यह मंत्र बड़ा, गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया। बाबू, आपणो तांडो, सालोरा तांडो 1000 लोकसंख्या छ। आणि ओमाईती कमीत कमी 400-500 लोक आपण हजर छा, म्हणजे 99% लोक हजर छा ग्राह्य धरा। इथं बाबू मातंग आहे, माळी आहे, धनगर आहे, बौद्ध आहे। भाऊ, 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 ओय, ओय, तुम तो चले मुतने। इतने बड़े लोगों में। न समज रो तो पिंकरे पाईपे माई बोलू छु म। पण उठणं पसंत करू नी। रडू नको बाळा। अरे मी पाण्याला जाते। तुम्ही टेन्शन नका घेऊ, अतरा लोक तुम्हाला अवती भोवतीच रच बाबू पंकज पाल महाराज। साऊंड फेल जरी असला महाराज, पण एवढ्या दुरून आलो, झकमारी करायला थोडा आलो म्हणून। म्हणून बाबू जगदंबा माता की। देखो, काही काही बाई जे करीन, काही काही एकदा सेटिंग वेगो की इंदूर थोडसे लाईटेर प्रभाव। भाऊ, हे लोक मरगेच संबंध काय चावचं, म्हणजे मापर फोकस पाहा लागेल। म्हणजे काही काही लोक देखाचा आणि हम पंकज पाल महाराज दकायचा आज करून मापर चार पाच लाईट, पब्लिक अंधारे, पब्लिक ओके बेसन पुरे गामेर किडा मार छाती पर छ। मग वजाऊ की खजाऊ मार मन सदरेनी। पण थंडीती किडा छे, आज एखादी लाईट तरी लगाव की जय गुरु, जय गुरु। बोला जय गुरु, जय गुरु, जय गुरु, जय गुरु, बोला जय गुरु, जय गुरु, बोला जय गुरु, जय गुरु, बोला जय गुरु, जय गुरु। बोलो सेवालाल महाराज की, संत चापालाल महाराज की, भारत माता की। जय। बोलो प्रभु रामचंद्र की। बोला जय गुरु, जय गुरु, जय गुरु, जय गुरु, बोला जय गुरु, जय गुरु, जय गुरु, जय गुरु, बोला जय गुरु, जय गुरु। बाबू, आज स्वर्गीय भाऊरावजी झामसिंग राठोड येंदूर 14वी निमित्त ही कार्यक्रम लेवाय। कारण आपण देखरेचा तांडे माईर भजन पूजन बंद पडगे। हलकट पिदाड्याहून मान आवगो, सज्जन लोक परेशान छ। फक्त बोलो मत याडी। ओ याडी, तम नाई वेती तो एसटी मरगी ती। बंद पडलेली एसटी जागृत केली बायानं। बायाईन। एसटी फुकट, रेशन फुकट, लाडकी बहीण योजना फुकट। अब नवीन एक, म्हणजे हिवाळी अधिवेशनेमाई नागपुरेन GR निकळोचो, बाई मनक्यान रेल्वे फुकट, 70 वर्षेर उपरे बाई मनक्यान रेल्वे फुकट, 80 वर्षवाळ्यान विमान फुकट। म्हणजे हेटम मरोज मत्तम, उपरे मरो आब। सरको, एवढी जागा छे ओ याडी उन बेसेन, सरको। सरक, जे बाई सरके कोनी परबाती मरिय, सरक। कारण जवाबो 75% छिच्या पर पिसाळगे काही काही तांडे माई। जसो जमिये ओसो भाऊ, भाऊ, जसो जमिये ओसो। महाराज मरगो तो चालिये, फेल जाय दुनी कार्यक्रम। की गोपाला, गोपाला, चपला बाबा गोपाला। गोपाला, गोपाला, सेवा भाया गोपाला। गोपाला, गोपाला। कालचा पलल बाबा गोपाला। गोपाला, गोपाला, जेता भाया गोपाला। गोपाला, गोपाला, सेवालाल बाबा गोपाला। गोपाला, गोपाला, सेवालाल बाबा गोपाला। गोपाला, गोपाला, वसंतराव नाईक गोपाला। गोपाला, गोपाला, वसंतराव नाईक गोपाला। अरे गोपाला, गोपाला, गाडगे बाबा गोपाला। गोपाला, गोपाला, गाडगे बाबा गोपाला। गोपाला, गोपाला, तुकड्या बाबा गोपाला। कोटी कोटी योनी, कोटी कोटी फेरा, मग लागे वारा। नर जन्माचा आवाज वाढव साऊंड वाल्या, बायकोची शपथ आहे, म्हणणार नाही। म्हणत नाही, मले मालूम आहे। हो, तमार गलती छे, गलती तर महाराज बदमाश। कारण 10 वणा फोन लगाय तम, ऐन तमार फोन आव, म सोन रू। विषय छे बाबू, केर आधार कार्ड आला रोजो फक्त ऑनलाईन करो। नानक्या नानक्या बालबच्यालेन आज बाबू कीर्तने माई आमेलेच का? कारण हबाल महाराज के, कोटी कोटी योनी, कोटी कोटी फेरा, मग लागे वारा, नरजन्माचा मानव पशु योनीतून आला। ये जे बाई मनक्या नानक्या नानक्या छिच्या पर हुबेच, तमार काही प्रॉब्लेम छ काही? मनक्या मरोनी एवढी। तमार सारू तो कीर्तन छ। 70 वर्षे उपरे डोकरन कतरीक बॅटरी चार्जिंग करा हम। अबे चार्जर बळगे, पण शेल्फ कोनी वटारी बॅटरी। बाहुलीबाई महाराज, बाहुलीबाई सांगून बक्षीस आहे। आदरणीय बाबू, हमारी याडी बाहुलीबाई। बाहुलीबाई राठोड। राठोड, याडी हुबरा 1 मिनिट। नाही हुबरा, नाही, नाही हुबरी चाले, पुस्तक दे रे। दे रे। पंकज पाल महाराज फुकट कधीच खाल्लं नाही कोणाचं। दे बाबू पुस्तक। कारण मन मालम छ बाबू। याडी, वो तर पुस्तक आहे जागे पर या, कारण तम जे पिसा दोचो। धन्यवाद बाबू। कारण आज पिसा सारू कोनी आहे पंकज पाल महाराज। जमलं भाऊ, भाऊ, चाले दो। धीरे धीरे प्यार को। कारण ये माई गोरमाटी छू म एकलोच। ये फक्त इशारात नाचच मारवा। येच मराठी। सांग पाटला काय करू, उपट पराठी पेरगू। करण दाणी बाबू, आज हे कोटी कोटी योनी, कोटी कोटी फेरा, मग लागे वारा नरजन्माचा की मनक्या जन्मेन आळू, काहीतरी र कीर्ती कमाळू, पच स्वर्गेरी शिडी चढ जाळू, पच स्वर्गेरी शिडी चढ जाळू। जन्मेन आळू, काहीतरी र कीर्ती कमाळू, पच स्वर्गेरी शिडी चढ जाळू, पच स्वर्गेरी शिडी चढ जाळू। कडी काडी र खंडी भर पिला, काढताणी भारी किदी वेला। मकरंदाळी बाबू, मानव पशु योनीतून आला, नराचा नारायण होणे त्याला, यासाठी संस्कार देऊनी सावरिला क्रमाक्रमाने। आज बाबू ये तेरवी निमित्त लोक आबारेच्या गल्ली माईती उठ उठन ताणी, निंदे माईती उठ उठन ताणी। कारण माणूस द्या मज, माणूस द्या हो, माणूस द्या मज, माणूस द्या हो, भीक मागता प्रभु दिसला तो हरी दिसला। लोक दर्शनासाठी जाती। जानराव राठोड साहेब 50 रुपया। या 1 मिनिट जानराव भाऊ। धन्य, इकडून या ना, एवढं सभागी आहे काय? जमलं, गाडगे बाबाचं पुस्तक, धन्यवाद। ई जगदंबा याडी का फर्री हो याडी? की जोर से बोलो। जय माता दी। सारे बोलो। जय माता दी। मिलके बोलो। जय माता दी। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया। बोलो जगदंबा माता की। जय। भारत माता की। दारू पिणाऱ्या आपल्या बापांचा विजय असो। जमगो। गोरमाटीचा एकच नारा, 5ची दारू 10चा खरा, खाली बसून अर्धी मारा, सत्यानाश करनाके तांडेर। पण बाबू, जगे माईती पहिलो तांडोच तमारो। आता दारू कोईच पियेनी, जेन मुळव्यादे त्रास वे वो हुबे रिये। एवढी आन मरोनी बे, आता मका पेरे जागा शिल्लकच नी। आता काही डुकर घुसाडो जो काही। मनक्या धोती बांधे, धोती फाडन डुकर वावरे। साडी बांधे, डुकर रिटर्न होतो. कारण डुकरेन वाटो, साडीती मनक्याच घबरावच, उ तो डुकर छ. कारण काही काही डुकरेच जातेर लोक रे बाबू तांडे माई. की तांडेरो नायक स्वाभिमान चावच. तर कोणी म्हणे हिरवा, अरे बेरोजगारीनं लोक मरून राहिले, पहिले यायले जगवा. म्हणून याचाही आवाज थोडा हळूहळू ते येते ना, हे कलर मस्त आहे पिवळं, येळकोट, येळकोट. जय मल्हार. राजयोगिनी अहिल्यादेवी, कीर्ती तुझी अनमोल. भलं केलं हो भलं आई. बापू चाले काय बापू? बापू रे, आता थंडीम गरम पाणी कत फेकीची रा? वांग, जमगो. आजो बापू. 1 मिनिट बापू, शाल आली ना मले. दे पटकन. बापू, 1 मिनिट आजो. एक शाल देन सत्कार. आजो नी तारी सरळ करना कुचुनी. ओ बापू. हा. बापून समजगो आंगेर हमला काहीच. रेद, रेद रे, वर चाईनी रेद रे. आदरणीय गणेश भाऊ जाधव, 400. धन्यवाद भाऊ. गणेश भाऊ, या 1 मिनिट तुम्ही. बंजारा भाषेतली ग्रामगीता आहे का? या गणेश भाऊ, जमलं. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दीनांचा दाता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ते. राष्ट्रीय बंजारा, देखेस गणेश भाऊ, पुरो छाती पर लेत पड जाईस. राष्ट्रीय बंजारा परिषद, गणेश भाऊ, जय सेवालाल. धन्यवाद. हे भटक भवानी आज. लहान लहान लेकरं आहे बाबू, आनंद वाटच. आज पुरो मोसमचा तमार राते आज तांडेर कीर्तनेर. आणि आता जर जंगी मुकाबला बोलावा. धन गया तो कुछ नहीं गया, शरीर गया तो थोड़ा गया, चरित्र गया तो सब गया। एक बाई वेती जंगी मुकाबला तांडेवा काढ दिने घरे बार। अब लाईव्ह छगनताई जास्त बोलू नी मन तर मन, जंगी मुकाबला एकही महाराज वाईट छे, आचेच, पण बदमाश कुजोन तांडेम बलाळ रंडवा बदमाश छ पहिले नंबर। कारण संत कृपा झाली, मार्ग फळा आली झाली, संत कृपा झाली. बाबू, आज तांडे माई, तीजे माई एखादी छोरी आई की पांठेला छिच्या पर वात करच, काही माल छ बे. समजा दुसर पामणी आई, छिच्या पर घट्टू घट्टू काही टिपले ती माल छ बे. 36 तांडूच बाबू आपण अमरावती माई खूप तीज पाई. अन समजा आपण भेन आई आणि एखादी जर कोई काही टिपले ती माल छ बे जबरदस्त आणि आपण सांभाळली दे, आपण कतरी अंगार वच, आपल्या भेन कोई आरे करन के तो आपण अंगार वच, तारो काय अधिकारचा चोट्ट्या उरणार मोटरसायकल एक फरेन. कुत्र्या परी गती झाली त्याची र. जिरहा जिरहा जी, कुत्र्या परी गती झाली त्याची रजी, जिरहा जिरहा जी. बंजारा भाषे माईन ग्रामगीता. तुकाराम महाराजांची गाथा बहुजनाचा माथा जाग्यावर आणण्यासाठी आहे. अरे सेवालाल महाराज को जो कोण भविष्यवाणी कोई संत कोनी के, मार जबानीन जर खोटो पड जाय तो चांदा सूर्या नरकेम डूब जाय. ई नंगारा मुकाबला सारू कोनी वाजवतो, ई बंजारा समाजेन क्रांती घडाय सारू वाजवतो बाबू. की नंगारा, नंगारा, मारे बापूरो वाजो नंगारा, मारे भायारो वाजो नंगारा. आज ईज नंगारा बाबू हमार तांडे माई पिसा कमाय सारू वाजरो छ. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी. पंकज पाल महाराज जर ऍडव्हान्स ने नातो नवीय, मार खानदान सरळ कोनी निकळे बाबू. हा पहिला प्रबोधनकार आहे. मालम छ? बाहेर देशे माई जार योग, आज योग छ बाबू, बाबूसिंग महाराज मन ते चालले, म कोनी जारो का? चार कार्यक्रम कॅन्सल करन आणि विदेशेम जान काही करू, आवडी ट्रॉफी लेन घर येऊ काही? आणि जे लोक एक महिना आंगाडी ऍडव्हान्स नाकमिले उंदूर काही गाळी खाऊ काही? करण ताळी बाबू तांडे माईर नायक इमानदारीती न्याय नसाब करतो विय. ओ नायकेर नामेती टाळी वजावे कोणा. अन तांडे माईर नायक जर सांगळा भीत पकडन चालतो विय. गेला गेला जन्म वाया, हो, गेला गेला जन्म वाया. गेला ये गाव संत चापालाल महाराज कृपाती आहे पांडू। हो। आता दारू कोईच पियेनी। हा, हा। एकदम व्यसन मुक्ती तांडो तमारो।